कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। घरात चर्च म्हणून बोर्ड लावून धर्मांतर करूक प्रयत्न करतात म्हणून आरोप केलेले हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यान घराक घेराव घालून विरोध व्यक्त केले। कारवार शहराच्या गुंगेवाडाच्या घराक बेकायदेशीर चर्च केला। घराबाहेर ब्राईट मॉर्निंग स्टार चर्च अशी बरयलो बोर्ड लायला आणि या घरात अन्य धर्माच्या नागरिकाक आपण धर्मांतर करचे प्रयत्न करतात। हांगा प्रार्थना केल्यार रोग निवारण जाता, समस्या सुट्टा अशी आशा दाखवून धर्मांतर करतात म्हण हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यान आरोप केला। हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यान घराक घेराव घालील तेन्ना सुमार 50 हिंदू धर्माचे नागरिक तेमचे बरा प्रार्थना करताले दिसून येयले। या घरात गेल्या काही दिवसांच्यान अशेंच चल्ला अशें स्थानिक नागरिकान कंप्लेंट केल्ले, तेका लागून घराक घेराव घालून विरोध व्यक्त केला अशें हिंदू संघटनेचे कार्यकर्ता सांगतात। कारवार शहर ठाणा पोलीस येवन पळयले आणि स्टेशनाचेर येवन कंप्लेंट दिवूक हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्याक सूचन दिले। ಆಮೇಲೆ ನೀವೇನಾದ್ರೂ ಚರ್ಚ್ ಮಾಡಿ ಚರ್ಚ್ ಕಾಪಿ ಕೊಡಿ ಏನಿದೆ ನೀವು ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಅಲ್ಲೇ ಇದೆ ಚರ್ಚ್ ಅಂತ ಇತ್ತು, ಬ್ರೈಟ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ಸ್ಟಾರ್ ಚರ್ಚ್ ಅಂತ ಇತ್ತು, ಅಲ್ಲಿಂದ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ। ಈಗ ತಾನು ಏನು ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಎಲ್ಲ ಹಾಕಿದ್ರಿ ಕೊಡಿ ಇದರಲ್ಲಿ ಚರ್ಚ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ, ಹೌದು ಇನ್ನು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಲ್ಲ? ಇಲ್ಲ, ಈಗ ನೀವು ಅಲ್ಲಿ ಇನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಇದರಲ್ಲಿ ಚರ್ಚ್ ಆಗೋ ಮೊದಲು ನೀವು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ರೆ ಈಗ ನಾವು ಚರ್ಚ್ ಅಂತ ಜಸ್ಟ್ ಮೆಡಿಟೇಷನ್ ಅಂತ ಮಾಡಿದೇವ್ರಿ ನಾವು। ಮೆಡಿಟೇಷನ್ ಹೌದು, ಏನ್ ಪ್ರೇಯರ್ ಅಂತ ಒಂದು 60 ತಾಸು ಆರಾಮ್ ಕುಂತು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಿ ಹೋಗ್ಬಿಡ್ತಾರೆ ಅಷ್ಟೇ। ನೀವು ಮತಾಂತರ ಆಗಲಿ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ನಾಗರಾಜು ಶಿರಾಲಿ, ನೀವು ಇಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಬರ್ತೀರಿ? रामनगर गोवा मार्गान गेल्या 28 तासांपासून वाहतूक बंद असा। गोवा बेळगाव महामार्गार अस्तुली ब्रिजा लागीं वाहन अडकून उरतात, तेजेन ह्या मार्गान वाहन संचार बंद जाला। रस्त्याच्या दोन्ही बाजून 4 ते 5 किलोमीटर पर्यंत वाहनाची रांग लागला। बस आणि लहान वाहन चांदेवाडी केसर लॉक मार्गान वचत असतात, पण तो मार्ग बी अरुंद आशिल्ल्यान त्या मार्गान बी वाहन संचार बंद जावन ट्रॅफिक जाम झाला। तुम कब से रुका इधर? कल 8 बजे सुबह से। कल 8 बजे से इधर ही सुबह 8 बजे से? और खाना पीना भी? खाना पीना इधर होटल में जाकर खा गए उतना ही। अभी क्या होएगा ऐसा लगता है तेरे को? ऐसा भी रास्ता रेडी कर रहे हैं सब, अच्छा जो है। हाँ हाँ, पत्थर की डाल के रेडी कर रहे हैं। तो अभी कितना 24 तास हुआ तू इधर ही अटक के बैठा है? स्थानिक नागरिक वाहन संचाराक प्रयत्न करत असतात। तिने घाट आणि इतर लागीचे गावाच्या नागरिकाक हो मार्ग बंद आशिल्ल्यान उद्योगासाठी आणि विद्यार्थ्यांक शाळा कॉलेजासाठी वचूक त्रास जायत असा। ಸರ್, ನೀವು ಇದ ರೋಡ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಇದ್ದೀರಿ ಸರ್, ಇಷ್ಟು ದಿವಸ ಆಯ್ತು, 15 ದಿವಸ ಆಯ್ತು ಸರ್, ಇಲ್ಲಿಂದ ಒಂದು ವೆಹಿಕಲ್ ಹೋಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ಸಣ್ಣ ವೆಹಿಕಲ್ ಹೋಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ಬಸ್ ಹೋಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ಮುಂದೆ ಜನರಿಗೆ ಬಹಳ ತೊಂದರೆ ಆಗ್ತದೆ। ನೀವು ಏನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಸರ್ ಇಲ್ಲಿ? ಹೆವಿ ವೆಹಿಕಲ್ 60 ಟನ್ ಲೋಡಿ ಈ ರೋಡ್ ಅಲ್ಲ, ಬಟ್ ನಿಮ್ಗೆ ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಇದೆಯಲ್ಲ ಸರ್? ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಅಂದ್ರೂ ಅದಕ್ಕೊಂದು ಲಿಮಿಟ್ ಐತಿ। ನಾವು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಕಾರವಾರ ಡಿಸಿ ಅವರಿಗೆ ಎಲ್ಲ ಬ್ಯಾಡ್ರಿ ಸರ್, ಅನ್ಕ ಗಾಡಿ ಬಂದ್ ಮಾಡ್ರಿ। ಬಟ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈವೇ ಅಂದ್ರೆ ದೊಡ್ಡ ಗಾಡಿ ಹೋಗುದು ಸರ್? ಅಲ್ಲ ಸರ್, ಹಂಗ ಅದಕ್ಕೊಂದು ಲಿಮಿಟ್ ಐತಿ। ಈಗ ನಾವು ಟೆಂಪರರಿ ರೋಡ್ ಮಾಡೇವು, ಆ ಟೆಂಪರರಿ ಯಾಕೆ ಬಟ್ ಇಷ್ಟು ದಿವಸ ಯಾಕೆ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ ಸರ್? ಇಷ್ಟು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಸರ್ ಇಲ್ಲಿ ರೋಡ್ ಮಾಡಿದ್ರೆ, ನಿಮ್ದು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟ್ ತಗೊಂಡು ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಸರ್? ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಮಳೆ ನಡೆದೈತಿ, 4 ದಿನ ಮಳೆ ನೀರು ಕೊಡೈತಿ, ಏನು ಮಾಡಕ್ ರೆಡಿ ಮಾಡಕತ್ತೀವಲ್ಲ ಈ ಪರ್ಮನೆಂಟ್। ಬಟ್ ಅದ ಪರ್ಮನೆಂಟ್ ಆಗುದಿಲ್ಲ ಸರ್, ಇದು ನಾಳೆ ಮತ್ತೆ ಹೋಗ್ತದೆ ಸರ್, ಅದಕ್ಕೆ ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಸರ್? ಡೆಫಿನೆಟ್ಲಿ ಹೋಗಲ್ಲ। ಬಟ್ ನಿಮ್ ಗ್ಯಾರಂಟಿ ಇದೆ ಸರ್ ಇದು 100%? ನಾಳೆ ಏನಾದ್ರು ಸಿಕ್ಕುದಿಲ್ಲ ಸರ್ ಇಲ್ಲಿಂದ? रस्त्यार जाल्लो चिखल आणि खड्डे पुरोवन वाहन संचाराक अनुकूलता करून दिवूंक जाय अशी स्थानिकांची मागणी आसा। आज गोवा बेळगाव रस्त्यावरील अस्तुली ब्रिज जवळ गेल्या 15 दिवसापासून रस्ता बंदच आहे। मोठ्या गाड्या काही प्रमाणात जातात, अडकून बसतात। आता 24 तास झाले, इकडे मोठ्या गाड्या पण जात नाही, बारीक गाड्या झालं तर इकडनं असू कॅसरलाक अनमोड मार्गे जायलेत, तर तिकडे पण ट्रॅफिक जाम व्हायलेत। बारीक गाड्याबरोबर बसेस पण जायलेत यायलेत, त्यामुळे कसं झालं तिकडे पण पूर्ण ट्रॅफिक जाम होऊन लोक अडकून बसालेत।
तर इकडे तर बाईकवाले येण्याचा प्रयत्न करतात, ते पण घसरून पडत आहेत बाईकवाले पण. आणि ही जी मोठी गाड्या आहेत हे गेल्या 24 तासापासून अडकून बसलेल्या आहेत. आणि कॉन्ट्रॅक्टरला विचारलं तर तेवढ्यापुरती येतोय, जरासं मशीन लावतोय, करतोय म्हणून सांगायला. खरं लोकांनी आता त्यांना असं झालंय की त्यांच्याकडे मटेरियल पण नसल्यामुळे स्थानिकांनी आता त्यांना लिडरने मिळून त्यांना मटेरियल दिले आणि मशीन तरी तुमची लावा आणि करून घ्या म्हणून सांगितले. आता तरी पण आता शाश्वत इकडे होतच नाही झाले. परत जरा पाऊस पडला पुन्हा तिकडे रस्ता बंद व्हायला. त्यामुळे ह्याचा तोडगा काहीतरी काढणे जरुरीचे आहे. कारण हा नॅशनल हायवे असल्यामुळे गोव्यावरनं कर्नाटकातून गोव्यात अनेक लोक जातात. तर अनेकांना असा प्रॉब्लेम आला की तिकडची रस्ता पण माहित नाही, आतला जंगल मार्गे रस्ता पण माहित नसल्यामुळे अनेक जण अडकून पडत आहेत. रेंज पण नाहीये त्याला, त्यामुळे बराचसा रात्रभर तिकडेच अडकून पडत आहेत. त्यामुळे याचं गांभीर्याने लक्ष देऊन यासाठी प्रयत्न करून लवकरच जास्ती पण रस्ता नाहीये तिकडे. थोडासा भाग एक 100 मीटर रस्ता जर केला तर रस्ताही होऊ शकतोय. त्याला लागून 100 मीटर करण्यासाठी 15 दिवस फक्त एक ट्रिप मटेरियल घालायला, परत गाड्या जा म्हणतात, रात्रीचा पूर्ण रस्ता बंद, असा होऊन पूर्ण रस्ताच बंद झालाय. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी तरी लक्ष देऊन इकडे तातडीने इकडे घटनास्थळी येऊन एनएच अधिकाऱ्यांनी पण येऊन पाहणी करणे गरजेचं आहे. इकडे माजाळी चेकपोस्टार लॉरी चालकाचेर हल्लो केल्ले एक्सायज कर्मचारी विरुद्ध क्रम घेवंक आग्रह करून उत्तर कन्नड जिल्हा लॉरी मालक संघाचे अध्यक्ष माधव नायक हेमी चित्ताकुला पोलीस स्टेशनाचेर कंप्लेंट अर्ज दिलात. माजाळी चेकपोस्ट मार्फत गोवाच्यान कितलेशी वाहन कर्नाटका सीमा भाग जावन आशिल्ले कारवारात प्रवेश करतात. ह्या वेळाचेर चेकपोस्टाचेर आशिल्ले कर्मचारी चालकाक सतयतात, पैशा खातीर त्रास करतात. जाल्यार बी काही चालक अन्याय सहन करून गप उरतात. जाल्यार कुमार नावाच्या एक लॉरी चालकान आपल्याचेर जाल्लो हल्लो आणि अन्याया विरुद्ध व्हिडिओ करून व्हायरल केले. ऑक्टोबर 15 तारखेक रात्रीन 8 ते 8:30 दरम्यान माजाळी चेकपोस्टाचेर आशिल्ले कर्मचारी विरुद्ध क्रम घेवंक जाय अशें आग्रह करून लॉरी चालक कुमार समेत चित्ताकुला पोलीस स्टेशनाचेर येयले माधव नायक हेमी कंप्लेंट दर्ज केले. आयज येतात न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.